ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಮಹಾನ್ ವೀರ ಧರ್ಮವನ್ನು ರಕ್ಷಿಸುವ ಶಿವದೇವರ ಒಂದು ರೂಪವಾದ ವೀರಭದ್ರ ದೇವರ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ದುರ್ಲಭ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ನಾವು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾಗಿದೆ ಏಕೆಂದರೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ನಾಲ್ಕು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಬೀಜಾಕ್ಷರಗಳಿವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿ ಸೋಮವಾರ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳು ಯಾವತ್ತೂ ಬಾಧಿಸುವುದಿಲ್ಲ ಆಪತ್ತುಗಳು ಜೀವನದಿಂದ ದೂರ ಓಡುತ್ತವೆ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಭಯ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನೀವೇ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದರೆ ಉತ್ತಮ ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ದೇವರ ಧ್ಯಾನ ಮಾಡುತ್ತಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಇಂದಿನ ಮನೆ ಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ರಕ್ತಹೀನತೆ ಅಂದರೆ ಹಿಮೋಗ್ಲೋಬಿನ್ ಅಂಶ ರಕ್ತದಲ್ಲಿ ಕಡಿಮೆ ಇರುವವರು ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ವಿಟಮಿನ್ ಸಿ ಐನ್ ಕಂಟೆಂಟ್ ಅಂದರೆ ಕಬ್ಬಿಣದ ಅಂಶವನ್ನು ಹೀರಿಕೊಳ್ಳುತ್ತದೆ ಕಬ್ಬಿಣದ ಅಂಶ ರಕ್ತದಲ್ಲಿ ಹೀಮೋಗ್ಲೋಬಿನ್ ಪ್ರಮಾಣವನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸುತ್ತದೆ ಹಾಗಾಗಿ ವಿಟಮಿನ್ ಸಿ ಯಾವ ಹಣ್ಣುಗಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿದೆಯೋ ಆ ಹಣ್ಣುಗಳನ್ನು ಸೇವಿಸಿ ಕಿತ್ತಳೆ ಹಣ್ಣು ಮುಸುಂಬಿ ಹಣ್ಣನ್ನು ವಾರಕ್ಕೆ ನಾಲ್ಕು ಬಾರಿ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸೇವಿಸಿ ಈ ಎರಡು ಹಣ್ಣುಗಳಲ್ಲಿ ಯಾವುದಾದರೂ ಒಂದನ್ನು ಸೇವಿಸಿದರೆ ಸಾಕು ಈ ಹಣ್ಣುಗಳನ್ನು ಸೇವಿಸಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ನಿಂಬೆ ಹಣ್ಣಿನ ಪಾನಕ ಮಾಡಿ ಕುಡಿಯಿರಿ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವೀಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ನಮೋ ವೀರಭದ್ರ ದೇವ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ मन्त्रपारायण शुरुमाडोण ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः होम वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ों हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्रा ्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्रा ्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः ॐ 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 वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्रा द्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः ॐ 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 वं वीरभद्राय नमः ॐ रों हों वं वीरभद्राय नमः वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्रा ्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय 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 नमः ॐ हो वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्रा ्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः ॐ हों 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 वं वीरभद्राय नमः ॐ वं वीरभद्राय नमः